नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया आप सबके बीच लेके सावन स्पेशल बोल बम गीत। बहुत बढ़िया गीत के रचना के बानी भैया, एकदम नया मैटर बाटे। और दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाए भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी, सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या आपके मनपसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली। अब बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, मैटर में कोनो प्रकार के शिकायत ना। नंबर हमारे डिस्क्रिप्शन में बा, वह फ़ोन या व्हाट्सअप कर सकीले। आज के मैटर देखिए कैसे गाओगे बटे। पार्वती जी कहतरी शंकर जी से, हो जिद बाड़े गणेशा कैले, सुनी हे भोला जी एगो थार के। जिद बाड़े गणेशा कैले, सुनी हे भोला जी एगो थार के। रौरा फिकिर रहेला खाली, रौरा फिकिर रहेला खाली, अपना पर्वत पहाड़ के। जिद बाड़े गणेशा कैले, सुनी हे भोला जी एगो थार के। हाँ जिद बाड़े गणेशा कैले, सुनी हे भोला जी एगो थार के। तो भैया अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना मिल जाए। हमारा व्हाट्सअप नंबर बाटे 8874473128। कौनो प्रकार के मैटर लिखवाओ खोखे, चाहे नया म्यूजिक बनवाओ खोखे, बेहिचक रुआ संपर्क कर सकीले।